शुभ मन के जय जिसु। मैं ललित एक्का, गांव पमरा, संत मदर तेरेसा सेवाश्रम में रौरे मन के विशेष करके खनी लॉकडाउन में परमेश्वर रौरे मन के 5 ठो जबरदस्त आशीष देवत हैं, इकर बारे बताए खोजत हूँ। और एखन कोरोना महामारी वायरस जो है, एकरे चलते दुनिया पूरा भारत देश इंडिया में लॉकडाउन चलाते हैं। और रौरे मन ये लॉकडाउन में जे आधा मन डगमगाए जाती, विश्वास में एकदम डमाडोल हो जाती। मैं विशेष करके हमारे पुरोहित दादा और भाई मन के और सिस्टर दीदी और बहन मन के, प्रचारक मन के, विश्वासी सो भाई अब्बा भाई बहन के मैं विशेष राउर से मैं एक दो शब्द काहे खोजन। ये वीडियो के राउर मन जितना जल्दी होए परेल अपन रिश्तेदार मन ठिन और अपन जान चिन्हार जितना है जायत गुतिया सब मन ठिन पहुँचाओ, कारण कि एखन पूरा हमें देखा बोले आदमी मन विश्वास में डगमगाए गला नहीं, कोरोना वायरस जो महामारी आए गलक और लॉकडाउन के चलते। तो एखन के समय देखा थी हमरे मन बहुत मन एखन आदमी मन के विश्वास के गिराए देखो जाता है। ऐसा समय आ गया जे बहुत मन कुछ दिन के भीतरे आदमी मन के फोन कर के रात के 11 बजे 12 बजे उठाए के चाह पिया जे आओ धीपल धीपल चाह पिया और विनती करा कहलाई। कुछ दिन बाद और सुनाला कि केस भिटात है बाइबल में और केस के जबेड़ के पिया कह के कहलाई। तो इस सब गोटे भरम है के और एकरे चलते बहुत आदमी मन विश्वासी मन डगमगाए जात हैं। तो यीशु ख्रिस्त तो कही है दुनिया के अंत में झूठा नाबी मन आबाए, प्रभु वहाँ है ख्रिस्त वहाँ है के कहबाए तो हुँदे ना जाबा कही है। तोहर धीराज ही तोहरे के बचे के यीशु ख्रिस्त पवित्र सुसमाचार में कही है। कौन अध्याय में लिखल है मैं रौरे मन के समय के अभाव में नहीं बताता हूँ, फिर भी रौरे मन इस सब के जे हवा थे एखन इस सब से हमारे मन के दूरे रहे कहे। और एखन लॉकडाउन में परमेश्वर और मन के बहुत बार बारा जबरदस्त परमेश्वर आशीष देवात है। 5 ठो आशीष के बारे में शॉर्टकट में रखे खो जात हो। उत्पत्ति ग्रंथ के अध्याय 7 के और मन पूरा पढ़ाब। नुआस के परमेश्वर लॉकडाउन कर लाए 365 दिन सुरक्षित रखे के लगिन, बचाए के लगिन, और 40 दिन और रहित दुनिया में पानी भेज कर जल प्रलय से पूरे ध्वंस कर लाए दुनिया के, और नुआस के सुंदरकन सुरक्षित से रख दिलाए जहाज में। ये लॉकडाउन के आकार में रखल रही कर बारे हमरे मन आशीष के अनुभव कराब। दूसरा में हमरे मन निर्गमन पुस्तक में पढ़ाब 3रा अध्याय के कि परमेश्वर फारो के गुलामी मन के जे सौंप रहे उमन के पछतावा और उमन के चेत में आवे के लगिन फारो के हाथ में लॉकडाउन का आकार में उमन के सौंप देलक। जब तक मन पछतावा निकल चेत में उमन नहीं अलाई तब तक वो फारो के गुलामी मन से उमन के उधार नहीं कर रहे। जेखन उमन कंदलाए पछतावा करलाए उमन के चेत आई गलक, सेखन मूसा नबी के चुन के वो फारो के गुलामी से उमन के प्रतिज्ञा देश ले गलक उधार करके। तो यही गोटे हमार दूसरा लॉकडाउन आकार में हो रहे उमन और परमेश्वर के यहाँ आशीष है। और मैं 3 नंबर में रौरे मन रखा तो प्रेरित मन के चिट्ठी में रौरे पढ़ब 2 अध्याय में यीशु ख्रिस्त पुनरुत्थान के बाद में सब चेला मन के कहलक, जे अपन चेला रहे मन के कहलक जब तक ऊपरे के शक्ति नहीं अभी दोहरे जेरूसलेम से कहो ना जबा। वो जेरूसलेम में लोग कर दिलाए, मंदिर हो गिरजा हो चाहे कोई भी घर में हो, उमन के वहाँ से मना करने जाए लगन और पूरा लॉकडाउन कर दिलाए। और जे दिन ऊपरे के शक्ति उमन ठिन आए गलक तो ऊपरे के शक्ति पाए के उमन भरपूर होने से एखन यीशु ख्रिस्त लॉकडाउन से मन के बाहर अलग। तो के हमरे मन 3 नंबर आशीष के तौर से अनुभव करे पड़ब। इकर साथ में रौरे मन रखबू दिन सुनली जे दिन हमरे मन खरवास कहिल उ दिन माती के सुसमाचार छाव से ले जाल जाएला। उ छाव अध्याय में और छाव पात के और में देखे परब यीशु ख्रिस्त विनती के बारे जोर दी है। जेखन तोहरे विनती करल तोहरे कोठरी में जवा दूरा के ढपावा और अनदेखा विनती करा, जे अनदेखा तोहर ईश्वर हूँ देखेला और तोहरे के इनाम देवी कहल। तो ये गोटे लॉकडाउन है के हमरे दूरा ढपाए के जब विनती करब लॉक होई के तो विनती में बहुत पावर है और ओकरे में हमरे ईश्वर के इनाम के पावे परब। तो चौथा नंबर में हमरे मन विशेष करके पावाब जहाँ की योना नबी के ग्रंथ में के पढ़ाब, जेके जोनास नबी के परमेश्वर 3 दिन 3 रात मूसा जहाज में जे जात रहे उके 3 दिन 3 रात मछली के पेट में रख देलक और मछली के पेट में वो रह के सुरक्षित रहे। जखन वो पछतावा करलक कांदलक विनती करलक तो परमेश्वर वहाँ लोग कर रहे से के उधार करके निकला दिलाई और उके भेजलाई जहाँ उके भेजल रहे निनिवे शहर। तो ये रकम हमरे 5 ठो आशीष के अनुभव करे पर अब लॉकडाउन में परमेश्वर जबरदस्त 5 ठो आशीष हमरे मन के देवात है। और एखन दुनिया में जो भरम हुआ थे दुनिया में बहुत प्रकार के आदमी विश्वासी मन के भटकाए देवात हैं। तो मोर दुलारो पुरोहित दादा और भाई मन सिस्टर दीदी और बहन मन प्रचारक विश्वासी भाई मन ये वीडियो के जितना जल्दी होए पड़ेल हमार विश्वासी मन ठिन पहुँचाओ, कारण कि उमन ये सब के सुनवाएं और बाइबल के पढ़वाएं और विश्वास बटे आवाएं और घराना विनती के जोर दबाएं, व्यक्तिगत विनती के जोर दबाएं और विश्वास कर तालवे धर के उमन लड़वाएं। आज तो हमरे मन कोरोना वायरस के देखा थी और 2-4 साल के बाद में और का आवी हमरे नहीं जानीला। तो इस बार उस सब के हमरे मन के चेते लगिन भेज हैं तो हमरे मन के डराक न, एक दिन तो जीना है मरना है सेका, लेकिन हमरे के विश्वास के तालवेर से लड़े का है। और हमरे मन एखा जितना भी ई सब भरम होवत है, जे चाह पिए केस पावत है, इसन करा उसन करा कहते हैं, उस सब के विश्वास करे के नाखे हमरे मन के। रौरे मन मार्कुस के सुसमाचार 1:15 के पढ़ा, वहाँ यीशु ख्रीस्त स्पष्ट रूप से बता दी है, समय पूरा हो चुका है, ईश्वर का राज निकट आ गया है, पश्चाताप करो और सुसमाचार में विश्वास करो कही है। हमरे के चाह और केस में विश्वास करे नहीं कही है, वो कही है पछतावा करा और सुसमाचार में विश्वास करा कहेला। तो चलो आज हमरे मानो केस और चाह के क्यों दिखाते, आज हमरे के बच्चन के परखे कहे, बच्चन ऊपर जाए कहे और बच्चन के अधीन में हमरे के चले कहे। सेका लेकिन हमरे मन जितना भी एखन इस सब भरम हुआ थे इस समय लॉकडाउन में, तो इस सब के रौरे मन अंधविश्वास के छोड़ के विश्वास के डहार में आ जाओ, व्यक्तिगत बिनती के जोर करूँ और घराना बिनती के जोर करूँ, परमेश्वर रौरे मन के साथ देबाई। जैसे प्रवक्ता ग्रंथ के अध्याय 2:3 में कही है, ईश्वर में लिपटे रहो, उससे मत त्यागो, अंत में तुम्हारा कल्याण होगा। ईश्वर में हमें लपेट के रह, यदि के नहीं छोड़ब तो आखिरी में हमार जीता है, जरूर जीता है। विश्वासी आयो भाई बहन मन सेका लेकिन रौरे मन ये वीडियो के देखूँ और जे जे मैं पाठ मान के बता लो, पहला आशीष के बारे उत्पत्ति ग्रंथ, दूसरा निर्गमन, तीसरा प्रेरित और 4 नंबर में माती और 5वां नंबर में योना नबी के ग्रंथ के बारे बता लो। तो ये सब हमारे मन जे नहीं पढ़ा के कारण से हमारे अंधविश्वास में गिर जाती है। तो चलो आज रौरे मन के वीडियो के यदि अच्छा लगी तो जितना जल्दी होए पड़े हमारे विश्वासी मन पहुँचा में मदद करूँ। मैं अखन ई कोरोना महामारी वायरस के चलते जब भी हुई है एखन दुनिया में होवत है कर, लेकिन मैं बचन के और मन के सामने फेस करत हूँ, रखत हूँ। इकर साथ में मैं गोटे गीत भी बनाए दे हूँ और मन ठिन गीत के भी रखत हूँ। यदि गीत भी और मन के पसंद लगी तो वीडियो के जितना जल्दी होए पड़े लाइक कराओ। देख तो भैया रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे हाथ के धोआबे। देख तो बहिन रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे हाथ के धोआबे। चीन देश इटली गेलक रे, इटली जाय के मोरवाए देलक रे। चीन देश से इटली गेलक रे, इटली जाय के मोरवाए देलक रे। मरण सब के यीशु के चढ़ब रे। देख तो भैया रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे हाथ के धोआबे। देख तो बहिन रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे हाथ के धोआबे। घर रही के कैसन जियब रे, लॉकडाउन होई होले का तो करब रे। घर रही के कैसन जियब रे, लॉकडाउन होई होले का तो करब रे। यीशु हमर सहारा, मसीह हमर सहारा। देख तो भैया रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे हाथ के धोआबे। देख तो बहिन रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे हाथ के धोआबे। तो ये गीत के भी और मन के सामने रखा तो यीशु हमार ही सहारा और यीशु हमार ही भरोसा है कहीं से कर लगी आज हमरे मन के एखन जाने का है। ये गीत के मैं जे सौरव में गालो सके तो रौरे सुन के जान रहा कौन सौरव है के सके। और ज़्यादा रौरे मन के अच्छा लगी तो लाइक मारबा और जे कई हो सके यूट्यूब में मैं रौरे मन ठीक छोड़ देवात हूँ। जे मन यूट्यूब यदि देखे खोजिला होले ललित एक्का लिखब तो यूट्यूब में रौरे मन पावे परब। मैं यूट्यूब में समलपुरी गीत के सौरव में हूँ गोटे ये बना हो कोरोना वायरस और गोटे ठेठ नागपुरी के गीत में हूँ बना हो और छोड़ हो तो रौरे मन के अच्छा लगी तो शेयर करब। और यदि भूल गलती हो जाए मोर काहे में तो रौरे मन के मैं माफ़ी चाहत हो। हमार जब भी बना हो में यदि कोनो गलती है तो माफ़ करब। धन्यवाद।